ॐ शनिश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं
नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं
छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् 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 छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः। नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनासमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्